असांजे ही स्टूडियो में मौजूद आहिनि सागर महेश्वरी साहब जेके फुली फंडेड अपॉर्चुनिटी यूथ फेस्टिवल में वञी रहिया आहिनि इन रशिया 2026। अस्सलाम वालेकुम, नमस्ते। वालेकुम अस्सलाम ऐं नमस्ते। ऐं सभिनी खां पहिरीं मां शुक्रगुज़ार आहियां पूरी आवाज़ टीम जो जंहिं एॾो ज़बरदस्ती अपॉर्चुनिटी ॾिनी इंटरनेशनल फेस्टिवल ऑफ यूथ जे बारे में डिस्कस करण जे लाइ। ऐं इहो सिंध जे नौजवाननि जे लाइ पूरी पाकिस्तान जे लाइ हिकिड़ी गोल्डन अपॉर्चुनिटी आहे। ऐं थ्रू दिस प्लेटफॉर्म मां पूरी नौजवान टीम के रिक्वेस्ट कंदुमि त भाउ इहो अप्लाई कयो। ऐं 30 अप्रैल हिन जी लास्ट डेट आहे ऐं हिन जो एप्लीकेशन लिंक ऐं सभु कुझु डिटेल्स आहे फ्यूचर टीम पाकिस्तान खे। मां पंहिंजो तारुफ़ करायांसि। मुंहिंजो नालो सागर महेश्वरी आहे ऐं मां रिप्रेज़ेंट कयां पियो फ्यूचर टीम पाकिस्तान खे। ही उहा टीम आहे, इहो ग्लोबल जेको बि यूथ जा इवेंट्स थींदा आहिनि उहा थ्रू आउट वर्ल्ड में जेको बि थींदो आहे हुनखे प्रोमोट कंदी आहे। 2017 में इहो ऑर्गेनाइज़ेशन हिकिड़ी ठही आहे। इहो सॼी यूथ जी ऑर्गेनाइज़ेशन वॉलंटियरली हिकिड़ो ग्रुप आहे ऐं हिन प्लेटफॉर्म जे थ्रू काफ़ी यूथ पंहिंजे सिंध खां ऐं थ्रू आउट पाकिस्तान खां काफ़ी अपॉर्चुनिटीज़ मिलियूं आहिनि हिन फेस्टिवल जे बारे में। जी, ऐं हाणे इंटरनेशनल फेस्टिवल ऑफ यूथ जे बारे में तव्हांखे कुझु ॻाल्हियूं ॿुधाईंदो हलां। 190+ कंट्रीज़ हिन में पार्टिसिपेट कंदा ऐं 10,000 यूथ पूरी दुनिया मां 5,000 रशियंस ऐं 5,000 पूरी दुनिया जी यूथ हुन में पार्टिसिपेट कंदी। ऐं पाकिस्तान खे 250 जो हिकिड़ो स्लॉट मिलियल आहे ऐं 250 जी डेलीगेशन वेंदी। मां पंहिंजो एक्सपीरियंस शेयर कंदो हलां। मां 2024 में वर्ल्ड यूथ फेस्टिवल रशिया में अटेंड कयो हुयो। रशिया जेको शहर सूची में इहो फेस्टिवल थियो हुयो, हुते 20,000 यूथ गॾु थिया हुया। 10,000 रशियंस हुया ऐं 10,000 पूरी दुनिया खां हुया। ऐं हुन फेस्टिवल में काफ़ी ज़्यादा अपॉर्चुनिटीज़ हुयूं ऐं हिकिड़ो एक्सपोजर, नेटवर्किंग, ग्लोबल चेंज मेकर्स हुया, इनोवेशन, AI, काफ़ी माण्हू गॾु हिकिड़े प्लेटफॉर्म ते सॼो यूथ जो हिकिड़ो नेटवर्क हुयो। हुन ई अंदाज़ ते हिकिड़ो नयो फेस्टिवल हाणे अरेंज थिए पियो रशिया में। उहा सितंबर में आहे, 11 सितंबर खां 17 सितंबर ते। जी बिल्कुलु नाज़रीन, इहे ई आहे। असां अॼु सोचियोसीं जॾहिं असां मौज़ू डिस्कस पिया कयूं, मां ई सवाद असां इहो बि सोचियोसीं त पंहिंजे सिंध जे नौजवाननि जे लाइ, पाकिस्तान जे नौजवाननि जे लाइ अहिड़ी अपॉर्चुनिटी इंट्रोड्यूस करायूं। अहिड़ी अपॉर्चुनिटीज़ आम तौर ते उन्हनि माण्हुनि ताईं पहुची सघंदियूं आहिनि जेके सोशल मीडिया ते या दीगर शयुनि में एक्टिव हूंदा आहिनि। मुबशिर, तव्हां छा अप्लाई कयो आहे? न, मां फ़िलहाल अप्लाई न कयो आहे, लेकिन अॼु असां सागर महेश्वरी साहब खां गाइडेंस हासिल करे ज़रूरु अप्लाई कंदासीं। ऐं इहो ॾिसो इलाही बहितरीनु मौक़ो आहे रूस घुमण जो। ऐं ये अपॉर्चुनिटी यानी कि तव्हांखे कंप्लीटली तौर ते फुली फंडेड मिले थी पई। इन में तव्हांखे एप्लीकेशन फीस बि जेको आहे उनजो को थोरो आसान कजे त फ्री ऑफ कॉस्ट कंप्लीटली तौर ते। ऐं हे उहा ई ॻाल्हि थी वई, सभा हुजे ई नाणो त घुम, लाड़काणो त घुमंदा, हुजेव नाणो त हाणे त तव्हांखे रशिया रूस वञण जो मौक़ो मिली रहियो आहे। कांट्रीबर्ग रूस जो जेको शहर आहे उते ही कॉन्फ्रेंस थी रही आहे 11 खां 17 सितंबर। ऐं हिन जे लाइ कीअं अप्लाई कजे इहो बि असां सागर सां पुछा कंदासीं ऐं उहो तव्हांखे इन स्क्रीन जे बदौलत जेको आहे उहो गाइड कंदा। सागर महेश्वरी साहब जो जेकॾहिं असां वधीक एप्रिशिएट कंदे हिन जो तारुफ़ करायूं, जीअं हिननि ॿुधायो ही फ्यूचर टीम पाकिस्तान खे लीड करे रहिया आहिनि ऐं मेंबर आहिनि नेशनल प्रीपेरिटी ऑफ कमिटीअ जा। ऐं उन सां गॾोगॾु हिननि खे यूथ एक्टिविस्ट अवॉर्ड बि मिलियो आहे 2024 में यूथ कॉन्फ्रेंस जे अंदरि। उन सां गॾोगॾु वर्ल्ड यूथ फेस्टिवल जेको 2024 में मुनक़िद थियो, उन में बि हे रूस घुमी आया आहिनि। यानी कि हिकु दफ़ो पहिरियां बि हे रशिया वग़ैरह घुमी आया आहिनि। सेकंड टाइम वञनि था पिया। सिंध जे यूथ लाइ मौक़ो आहे जो कुझु सिखी वठनि। जेकॾहिं सागर महेश्वरी वञी थो सघे त तव्हां तव्हां बि वञी था सघो। ऐं बिल्कुलु असां सागर खां पुछा कंदासीं त जेको नौजवान हींअर वञणु चाहे, सागर भाई इहो ॿुधाइजो उन जे लाइ कीअं अपॉर्चुनिटी आहे, कीअं अप्लाई कंदो, छा तरीक़ेकार हूंदो आहे ऐं हुननि जी सिलेक्शन जो छा क्राइटेरिया आहे? अच्छा, मां क्राइटेरिया खां पहिरीं हिकिड़ी इम्पोर्टेंट शइ ॿुधायां रशिया जे बारे में। हिकिड़ो पंहिंजो हिकिड़ो कॉमन सुवालु ईंदो आहे त हीअ रशिया फुली फंडेड अपॉर्चुनिटीज़ हर साल ई छो पियो कराए, हिन जो रीज़न छो आहे? 1957 खां हिननि जो फर्स्ट फेस्टिवल स्टार्ट थियो जंहिंमें 24,000 यूथ
हुते गॾु थी मॉस्को में थियो 1957 खां इहा अपॉर्चुनिटी आहे ओके एंड लास्ट जेको हिननि जो इवेंट थियो आहे हू 2025 में थियो वर्ल्ड यूथ फेस्टिवल असेंबली सही हुन में 15,000 यूथ 2024 में 10,000 यूथ ऐं हाणे जेको वरी सेप्टेंबर में अरेंज थिए पियो हिन सॼी जो मक़सदु जेको इहो आहे त रशिया जी हिकिड़ी पॉज़िटिव इमेज थ्रू यूथ हुननि खे प्रोमोट करणी आहे पंहिंजी लेंस जेको आहे माण्हुनि अहिड़ो पैदा कयो आहे त रशिया जी हिकिड़ी अलॻि ई इमेज आहे बट थ्रू दीस फेस्टिवल नालो अलॻि अलॻि आहे कॾहिं फेस्टिवल आहे कॾहिं असेंबली आहे बट यूथ जो हमेशह कॉन्ट्रीब्यूशन आहे ऐं हिकिड़ी इहा अपॉर्चुनिटी रशिया खे प्रोमोट करण जी आहे ऐं ॿियो पंहिंजा जेको होम कंट्रीज़ आहिनि हुननि जे बारे में हुन जो कल्चर हुन जा प्रोजेक्ट्स शो केस करण जो हिकिड़ो बिल्कुलु। आइडियल अपॉर्चुनिटी जी। आहे ऐं एलिजिबिलिटी क्राइटेरिया जेको हिन जी हू आहे त 14 till 35 14 खां 35 सालनि ताईं माण्हू अप्लाई करे सघनि था 14 खां 18 साल ॿारनि जी एंड 18 till 35 ही इन जो एज ब्रेकेट आहे ऐं एप्लीकेशन फॉर्म रशियन डायरेक्टरेट जी वेबसाइट ते अवेलेबल आहे ठीकु आहे ऐं हुनजो स्टेप ईअं हुनजो 2 स्टेज आहिनि फर्स्ट सही। स्टेज ते जेको आहे हुनमें तव्हांजी पर्सनल डिटेल्स तव्हांजो पासपोर्ट जी इंफॉर्मेशन अगरि पासपोर्ट न थियल आहे त बर्थ सर्टिफिकेट बे फॉर्म जी इंफॉर्मेशन ऐं हुनमें तव्हांजी रहाइश जे बारे में तव्हांखे वीज़ा खपे थी ही सॼो इंफॉर्मेशन फर्स्ट स्टेज आहे ठीकु आहे एंड देन सेकेंड स्टेज जेको आहे उहा मेन कॉम्पिटिटिव स्टेज आहे उहा आहे एसे एंड वीडियो जो थ्रू दिस प्लेटफॉर्म मां पूरी सिंध जी नौजवान खे पूरी पाकिस्तान जी यूथ खे इहो रिक्वेस्ट कंदुमि जेको बि तव्हां कमु कयो आहे कम्युनिटी सर्विस जो कयो हुजे तव्हां पंहिंजी फील्ड में कयो हुजे जेको बि जी उहा एज़ इट इज़ तव्हां लिखो कुझु बि AI जनरेटेड कॉन्टेंट बिल्कुलु बिल्कुलु ठीकु आहे